हरिंदर कौन है अब तोर काहे थी फाटता तोरे नाम हो हरिंदर खाली गोदाई भाई ए गोदाई भाई दादा ना लवा दादा दादा रंजीत के घर बैठे बा का भाई जाकिर भाई के हार्ट अटैक हो जाए सूरजदेव चा सूझ जाई है हेलो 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 चलिए एक बार फिर से अभी जे भी विराजमान बा कुल मिला के कार्यक्रम के चौथा राउंड हो हाँ हाँ हमरा बुझाता कि जवार में एरिया के गीत संगीत से इतना प्रेम बा कि जेकरा भी जहाँ जगह मिल गइल बा अपन जगह से हिलत नहीं के सब लोग वहीं में बा हाँ हाँ तरवा सब अगर अपन नींद जियान करके वक्त निकाल के ऐ जब उपस्थित बानी तो कुछ न कुछ अपन मनोरंजन कुछ गीत संगीत सुने खातिर बानी हमने के अभी अपन भरपूर कोशिश करता नहीं जा कि जौन भी गीत संगीत होखे रवा सबके दिल तक पहुँचे हाँ हाँ और अच्छा लगे वन है गीत संगीत प्रदुमन परदेसी जी बड़ा है सुंदर देखौले हैं लेकिन पहिलका एगो गाना हम ओह माता खातिर गाई दादी खातिर स्वर्गीय मूंगा देवी जी हाँ हाँ जेकरा अंतिम संस्कार में हमने के जा उपस्थित भइने जा हाँ हाँ और आप सब भी आइल बानी हमने के देखे खातिर हाँ हाँ ते एगो गाना के शोका कुल परिवार खातिर वो माता के ऊपर समर्पण रही का भाव हो कैसे कैसे हो
माटी के मोह करत कंचन के काया जा आरे अचके में काले आई प्राण के उड़ाई दी है खोनी खानी गरहानी ठहरा सुताई दी है माटी के ऊपर नीचे माटी गिराई दी है हर टोलवा परोसवा के लोग बटोरा सब संसार के लिहाज तनिक लोर ढरकाई दी है सबका ले आगे आगे बेटा दौड़ के पांच बेरी घूमी मुहे आगी लगाई दी है भाव भाव कैसे धाला सीसार ओहे नु गौले धरा ए सर धरा अच्छा लागल है लेकिन देखी ई ऐसा समय है कि बता के ना आवेला आहा ना ही केहू के पता रहेला हां कब का हो जाई या कोनो ठीक नहीं थे नो नो धरती पर जन्म ले ले बानी आहा सियान हो कब कि ना एकर कोनो गारंटी नहीं ना अगर हो गई नहीं हां तो शादी बियाह होई कि ना ना एकर कोनो गारंटी नहीं ना बियाह शादी हो गई हां मेहरारू के सुख भोगब कि ना एकरो कोनो गारंटी नहीं के ना हो सके तू ही निकल जा हां ना तो मेहरारूए मिल जाए मुहजो भरुआ बने के साफ भटिया जब देखनी है ना मर्द के कौना तरीका के इज्जत करत रहल हां मारत लखिया एकरे कारण मर्द एकर पियकर भइल बा आ गीत गावत रहे सब की कमवा तोहरे हो दिहलका होई पियलका ना छुटी हातना लोग के ई बुरबके नु बनौले है प्रदुमन जी बताए भाई बोतल में एगो पानी लेके आ पूरा फुहारा मरले चलत रहे आ कहत रहे कि पियलका ना छुटी बताए आज जवन ई गीत तू लोग गई बा हम ओकरा कितना दिन पहले गा दिहनी है लेके कैसे कितना दिन पहले गा दिहनी है लेके कि जब का भइल हो गानवा के बोल का रहे यादो नहीं थे हमरा कि जब कांड पर भातार बा त हाड पर रह के यार के का होई आ जब प्रेमी के नाम मिलल त पतई पर पानी झार के का होई कि वो छोड़ के गइल जब से इहे दुआ करिले रब से कि अब से प्यार न कवनो लइकिन से करई हरि जी ओ गाना के अंतरा रहे हां कि पूजा वो बदल गई छोड़ के कहां चल गई चल गए ससुरी आ सुन ले कि पियावा के प्यार में पिघल गई कि लव के हमारा धो दिहला अरे नहाई के ऊ डब से आ तब से पागल बानी फेर जनी पगलई हरी मिलत मरद हमके भूल गइलू ओकरे गोदी में झूल गइलू आ डोली में गोली का मारी जब तू ही प्यार कबूल कइलू आ पियवा से पहले हमारे रहलू आई अब ढकेल देलू धब से तो सबसे गलत बीमारी दिल के हाँ ना लगई हरी जी भाई आज गावत रे कि गमवा तोहरे हाँ
दिहलका होई पियलका ना छुटी भाई मेहरारू से गम ओ मैं कहियो कि मरबा जोर से चाहे हलका एकरा झलका ना उठी उठी ई तो पिटाते रहत या राते दिने मरद पिय करबा अब जोर से कहूं मारे चाहे हल्का मारे कर त मार खात खात आदत हो गई बा जय दी बर भर छियार नहीं हो हाँ ना झलका लौकी ना ललका लौकी खड़ा हो जात नहीं अपन नृत्य कला दिखावा हां आवा एगो गाना माई खातिर आगे चके में अरे घटाली घटना अरे माई आजू हो गईली सपनावा एगो नहीं भाई डॉक्टर साहब से आग्रह करब आई स्टेज पर डॉक्टर साहब कि मंच पावे के प्रयास करी डॉक्टर डीएन राम जी से भी आग्रह करब कि वो मंच पर आई अरे बड़े भैया इस नंदा जी से भी आग्रह करब कि वो मंच पर आवे के प्रयास करी 5 मिनट खातिर चके में घटाली घटनावा माई आजू हो गईली सपनावा और का 2024 साला कहाँ से तो आइल रे काला ये शोक गीत में पुरस्कार देहनी भैया आभार प्रकट करब भगवान से प्रार्थना हमेशा हमेशा मंगल ही मंगल होत रहो 2024 साल कहाँ से दुआई का तका हरली आला माई के अरे पराना
और का झर झर गिरे लोरा झर झर गिरे लोरा कहाँ गईली सबके छोरा प्रकाश जनरल क्लिनिक महाराजगंज से हमरा के 100 रुपया पुरस्कार। जय हो जय हो। नमस्कार। प्रभु के परवरदिगार के कृपा हमेशा हमेशा बनल रहे। अच्छा डॉक्टर अशोक कुमार जी प्रकाश डेंटल क्लिनिक से पुरस्कार दिले बानी। भगवान भोले दानी का असीम कृपा हमेशा खातिर बरकरार रहे। और एक धीर नहीं धरेला नया दादी हमरो हो गईली सपनावा